ई छिनरी आई के आए तुरे लगा ताड़ी सन तुर के होगे के बहने का हो ए बुढ़ाऊ हेने मताओ मैदान कर मेहरारू आइल बाड़ी सन बताओ है कुल तुरली वाले सन हे दादा पानी पटवत पटवत हमार जीव आ गई ए ना पारी भेटा जाइल मारी मारब कि ना ये जे एकदम नहीं तब समझ जाइल कि हमारा संगे का होई बनौले बड़े खेल अरे एको दिन भेटा जीबुलो कि ना तो मारब कि एकदम तोहर कुछ उम्र निकल जाई साली कुतिया सब आब तारी सन बेहंगवा आई यही में घुस देख ना है निमन फरल है बैगन कुल तूर रहे बड़ी सन अब बताओ हम करी से का करी हम तो यहनी के बारे और ही परेशान हो गए बानी अभी जब बतियाता त्यों तनकी सा लेता त्यों तूर लेता ये छिनरिन के कुछ बुझाता लइकन के कहतनी कोनो सुन बुच्ची जी अहू के काजन कहाँ गोल बानी ना पता हो गल बानी या ई नइखे जान कि का बनी का ना बनी घर में नीमक नइखे नीमक पता तेल नइखे तेल पता नीमक नइखे तियान तकारी कुछ नइखे कुछ बुझाते नहीं का बनाई का ना बनाई एगो सागो के दिन आइल बा तो नते सागो अभी जामल नइखे कि सागो खोट के लिए आईती या बनाईती कुछ तनी हमने बुझात नइखे काजन का बनाई का खाई का खियाई का लगन के बना के दी कि जैसन पड़े खा खा के घर में कुछ नहीं खे हाँ ये बुच्ची जी कुछ नहीं खे तकारी तो बिल्कुल नहीं खे दाल दाल इतनी मैंने बाटे बताई तो कैसे हम बनाई सही में दाल रहे तो बबन खिचड़ी बना के विदा कर दिल हनी कि जासन खा के अब भूखे बानी हम बताई तो अब हम का कर सकतनी ना जाए के पड़ी ना बाजार रे एक बात कह पैसा बाटे के बाजारे जइबू पैसा रहे तो आरती आई चले तू कभी चल गो रही तब ले लिया खातिर सब ना गरीबे बन जाके मुड़ई टटी रही हमनी के पैसा रही त अच्छा एक बात कह भगवानो जी का बोले नो हमनी घरा के बगला में न का कहले बैगन आ कुल रोपल बाटे तो का से जाके चुरा के ले आओ हो बाड़ी न हमनी घरा के बगलिया में रहली तवन एगो बात कही बुची जी हमरा से सब चोरी ना होई ठीक बा अब बात हो जाए चोरी करी मतलब ये कुल कहे कनी हम मतलब घर में नहीं खे भूखे बाड़ू ना बताओ तो उ बूढ़ावा न के आंखें से लोग बुना करला होता ना आ उ बैठा रहेला आ जाली न हे बाबा हाय क के फटाक तोड़ ले अरे तो बूढ़ा के ऐसे लोग बिना करला और जरिए से ले ली आ बत्ते ना चली हमने चल जा आ कैसे नहीं तो बत्तिया होती चल लिए संग ही तोड़ ले ये बुच्ची लगा दे के काम ना करे के चाहिए भगवान जी देखियो नु बहुत पापरी बुच्ची तो भगवान जी के ई ना बुझाल कि हम काहे इतना गरीब बनावत तनी हनी के सो ये रो कर दिन चल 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 तू के लिखी आई की बात ना कोई नहीं बताओ आज तो बुझाता हमारा लहान ना लागी का करी ओह में सब्जी एको कुछ नहीं खे लेकिन डर लागत वेनु तो नहीं जाइम तो पकड़ा जाइम तो का करब रोज रोज के परिकल एक दिन के चोर पकड़ा जाए तो लाते मुके कुछ काच देसन आज हम जाइम ना भले कह देम नु अपन बेटा पुतन के तो चटनी और रोटी कूट के खा लसन हम ना लेकिन जाइम दादा काहे से वही दिन परसों दिन नु कहतिया झड्डू की चिड़ैया बो का हो तार तेने सब्जी नहीं खे रोपल तो कहाँ ले सब्जी ले तू तो कहत हमर दिमाग में के बे आगु तो झूलन बुढ़ऊ के रोपाइल बा तो हम कीन के मल लेके आवत तनी ना तो जानू जेती सन तो चोटी नहीं के कुछ असही सिर्फ चर्चा में गोनी तो ओकरा घर ओकरा पतोही के साड़ी चोरा लेनी हमार पतोही बकलोली फीच के छत पे पसार देख लेली सन हाला कर देली सन नहीं दादा पूरा टोला महाला का हो का करतनी असही बैठल बनी जिम मचान हो चली पे अरे घर में निक ना लागत तेज आई के बैठल बनी का करी का करतनी असही कुछ ना तोहर ने कहां घुमत जाओ ना दे भौ जाए एगो घर में कुछ नहीं खे दीदी जी ना एगो रुपया बाटे ना दाल ना चावल ना सब्जी बताई तो नहीं खे तो कटोरा उठा रोज बूढ़ो के सब्जी चुराए जाले ना इका कहत हम छोटी ना हो हम सब जानत नहीं हम देखि ना लुका लुका के तू का करेलू आ बूढ़ा वालन त है ओका के भुलवा देवेलू हम जानत नहीं ए बुचिया सुना इको अड्डा मन कोइले हो सही बताओ पहले का करेलू के बूढ़ा फिसल जानी कहन के देखो तोहन जान के तौरू आराम बा एक जनी फिसलैबू जा एक जनी चोरैबू जा आ काम हो जाई बस चुटकी बजा के निकल जेबू जा हमनी के बता दी तो
सही में घरे सब्जी नहीं खे तहारा मन करे तो तू फुसलई है ई चोरई ना तो इहे लई कि कांच कुवार बा ई फुसलई तन आ बड़ा बूढ़ा रगीन रगीन के गाना गावेला बड़ा बूढ़ा नु रगीन रगीन के शायरी मारेला तो वो कैसे फुसला लेवे कैसे चुरा लेवे तो हम पहले ऐसे करी ना नु कही ना नु तो देख हम चुमा दी ना ओकरा के तो का हो दूर से दी ना कोनो भीड़ सटा के दी ना कोई ना जगो चुमा तगो बैगन कोई ना जगो चुमा तगो नेनुआ जगो चुमा तगो पपीता जौन चीज हमरा लेवे के मन कलो सही कही ना तू बड़ी जे तो तोहनी में सटा सटा के ले बुझानो तो तोहनी लोग और दी बुझा गइल आ एक जन फुसलई हो जा एक जन तू रह जा ठीक बा बूढ़ा बड़ी तनी थी एक से बाज हो गए 4-5 दिन खातिर सब्जी जाके तोड़ ले हम ठीक है मत कहिए जे तूहे भेजल भाई हमार नाम मत लिए जाना तो छनक जाई वैसे कह दिली कि हाँ ऐसे काहे कहत ना रोज रोज जाई ना चलो भौजी चलो ए दीदी जी देखो तो हमें या ठीक बा हम आओ ना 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 बता दे कोई भाई कोई रास्ता धके तो कदी में तर ना जा जाने कुकुल मुअल कुकुर फेकल बसन महकता है तर चल जा तू जाइबो करे नो तो ना पड़े छोट छोट पे ना खेलत रही सर कि गाना गावे लगे के हुआई तो उसे लोग नुनाए लगम तो हम कि जान भाग गइया अरे हां अरे खेलवड़िया पत्थर सूठी के हम जानता नहीं कैसा नहीं छोट पे के नैहर पे के कैसे कहती है तो खेलत रही तो गाना गावे लगे तो गाना गावत रही रहरी में जात रही तो गाना गवावत रही तो हम जानते नहीं कि एक गाँव तो अपने रहर मार हो खेलोगे आ बाजारा जोन हरी जा सने बेरा ना बुढ़ावा तो उन्हीं के कुटलस लास्ता तो फिर हमरो नाम ना यही से तो विदा नहीं रोज रोज हम जाता रहनी है बेरा तोहनी के जैसन उन्हीं बुढ़ावा गोल ना डस दिलस फिर से बात का बुझाता न कि हो ये खेतवा हो उहे पूरा गिर और के चपल जी अबे बचवानी एकरा में डेरा रो बुढ़ा के फुसला में ठीक बा हम हाले चुरा के साड़ी में बांध के हल्ली के भाग जे ठीक बा हम कइलो अब वो आज पिछवा से हां ये ठीक बा चुपचाप आए चल जा हाय हो जी देखनी ना भी मोय फरल बा हाय रो पपीता फरल बा बड़े करना देखो अरे यार तो बयान में तोड़ ले जीता कौन है रे देखा बाहरे बा ये मेरा खेला वाली पकड़ा कर लो अरे तोरा निकला शर्म लागत है तोर बाप दादा में पानी डल रहल एगो बात कही जी सुनी हम रवा के एगो बात कहतनी ठीक बा हमार चोरावे के नो ई सब नियत ना रहे ठीक बा अच्छा हम घुर फेकन में बाड़ी नो उहे हमरा के सिखैला हरी ये छोटकी बुढ़ावा के सब्जी चोरा के लिया आवा हमरा के दिया अधवा पर लिए तब हम आ गेलै ना त ये नारायण जी हम ई सब पाप ना करे नी हमनी के बतावे नहीं जरूरत है अरे बताओ उ कतना ना हम नारायण जी तो चलो लगो ने चलो बुढ़ावा तू ज्यादा बोलता ठीक बा मार दे बीच के तर चोरी सीना चोरी का चोरेले बानी दिखाओ त खेत में ढुकल काहे के बाड़ी खेत में ढुकल बानी कल खाती आइला नी पानी पिए खाती आइला अच्छा हेने कल बा अच्छा औरी कल ना लौकल ह दांत मुंह में के दांत खत्म हो गइल बाटे आ चलल बाबा ने चलल होने लेके चलत सुनो लो तरकारी ले जाए के बा